छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीश जी ब्लॉग में। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ बढ़िया होहू, मस्त होहू। ए देख सकत हो मैं कहाँ आ गई हूँ। तो मैं अपन गांव आए हूँ संगवारी हो, मोतीपुर। कल शाम के आए हन, अभी सुबह के टाइम हरे। बेबी अउ पापा कहाँ गे हे? फोटो खाने गे हे। अउ लइका मन ह खेलत हे। देख ना, खेलत हे लइका मन ह। देखथों अभी खेत डहर जाहूँ घूमे बर। चलो फिर जाहूँ मैं खेत तरफ थोड़ा सा। तो संगवारी हो, देख सकथो, ये जंगल के व्यू आप मन ल हमेशा दिखाथों, बहुत सुंदर लगथे। खेत मन मस्त दिखत हे अभी, है ना? एती बर कांदी लुवत हे माँ ह, तो जाथन। अब्बड़ कांदी हो गे हे। ए दे इसने पाछू टोर देबे तो पटवा सरान। पटवा ले। चिखला कांदी, कांदी मन मस्त हावे। लुवत हे कांदी। बइला मन बा। मैं खेत डहन जावत हूँ। ये पूरा खेत हमर हरे। एकरा के व्यू बहुत ही प्यारा लगथे। जब भी आथों ए तरफ के मैं फोटो जरूर लेथों, बहुत ही सुंदर लगथे। देखो खेत, धान मन मस्त हरा हरा लगत हे। पहली के जगाल हरे, मस्त लगत हे। ये हमर हरे बोर घर, बोर घर, बोर घर। ये दे संगवारी हो, मशीन रखा हे, है ना? ये तरफ से फिर दरवाजा। ये देखो धान ला, बहुत ही मस्त जड़ फेंक डलिस हे, पेड़ा गे हे हमर धान ह, है ना? बहुत ही मस्त लगत हे, एकदम हरा हरा हो गे हे। एक एक ठन लगाल हरे धान ह। एक खेत में हमन, मैं लगाए रहे हूँ, एक खेत में धान आए हूँ कि बस। ओकरे कारण मस्त लगत हे यहाँ के धान। त संगवारी हो, हमन जात हन अभी ढोसर, ओ राशन कार्ड के अपडेट करवाए बर, ओकरे बर आहन अपन गांव। त अभी सुबह सुबह जात हन ढोसर। ये दे बेबी, हाय थक गे न, जंगल रास्ता बले आत हन, ये रोड में निकलबोन। अब बेबी हे प्रिंस, ओकर पापा गाड़ी में चल दे हे। ओकरा निकलही। एकरो बल जाथे रे। ओकरा निकलही प्रिंस मन ह, त हमन पैदल पैदल जात हन एदे शॉर्टकट। पहले हम लोग गाड़ी से ना इधर से मोहल्ला जाते थे। अभी जाने के लिए नहीं बन अभी उधर से एक मस्त रोड बन गया है नी। हाँ। तो हम लोग उधर ही से जाते हैं। ये धान बोए हे मस्त। पूरा चिखला हो गया, मैं कते करा धोहूँ। छीत पानी। ये हमर खेत हरे, है ना? ये पूरा बहारा, हमर बहारा नहीं बोलन, एधल बांध। आ प्रिंस मन ले पहली पहुँच जाबोन एक रोड में, तहन गाड़ी में जाबो। फुटू घल नहीं दिखे रे, उखानते न। तुमन तो गे रहे हो का फुटू बा? थक गे ने देख कन चलेन पैदल पैदल। मोर पैर में चिखला हो गे हे। हाँ, तेल चाटी। ए तरफ भी बनही, पता है रोड। ए देख के रे, हे हो गे हे, नपा गे हे। तो चलो फिर संगवारी हो, हमन चलथन ढोसर रोड। गाड़ी बाजत हे, आने वाला है। तो एदे रास्ता में निकल गेन हमन हा। एदे, थक गेन अउ निकल गेन हमन। रास्ता में आत होही तहन जाबो। कितना जंगल है संगवारी हो, देखो हमर घर के बाद। हाँ, देवाल चार पेड़। ये पूरा जंगल है, इही म ढेकरा बर जान हमन। वो लकड़ी के लिए भी। तो चलो फिर वीडियो में बने रहू। तो हमन आ गेन ढोसर से अपडेट करा के केवाईसी। ये दे। मोर तो होगे, पापा के होगे, अगर नहीं हुई। मोर ह पता नहीं, मोर हाथ ह सब्जी कटात अब्बड़ उंगली में कटाथे, ओकर वजह से कैसे। तो अब होइसेच नहीं है, होइसेच नहीं है, बड़ घाव, 10-15 घाव का ड्रेन नहीं होइस। तब कुल मिला के अब ऑप्शन है संगवारी हो, अपडेट करवाहूँ मैं फिर से हूँ फिंगरप्रिंट्स, अब फोटो ल भी करवाहूँ ओकर साथ साथ, काबर कि जर धरत रहिस तब के फोटो हरे। खेत जवैया मन तो हमला अउ एदे खेत करा उतार दिसे। एदे हमर बहारा के खेत संगवारी हो। तो चलो फिर ब्लॉग बने रहो, देखत हो संगवारी हो। जंगल, एदे खेत, ओ पार के कुनाल मन के, हमर ए ह बंधु मन के, ये पूरा पूरा एक ठा रहिस हे, तेला बांटा हो। मैम बता रही थी, एक ठन हेलीकॉप्टर कहीं क्रैश हो गया, उसका पार्ट अब भी नहीं मिला। ठीक है। ए माछी मन रही हादे, बस। तो चलो फिर ब्लॉग में बने रहू संगवारी हो, घर जाथन हमन ह। ते दे हमन आ गेन ए पार, ए नाली ए संगवारी हो, ए दे हमर गांव के नाली। देखो आधा हेला राशन कार्ड ला, तो बेबी पानी मस्ती करत हे। गांव में आके खुशी यही होथे, मस्त, जे तरफ देखो ते तरफ पानी, खेलत हे बेबी ह। अरे हो गे, चला आना, चला नहाबो। एक नया नया रहिस हे, एमे मिट्टी नहीं भरा रहिस, त इही म नहा लान न रे ओकरा। ए दे हमर तालाब संगवारी हो, एकरे बले जाबोन घर हमन ह। ए दे, ए तालाब में मछली पकड़थे, नहाथन घलोक हमन ह। ए ददा, पूरा मोर चप्पल टूट गया, चिखला रे, मैं चिखला नहीं होय हूँ कहात हूँ, तरिया म धोहूँ चा। आओ का? चलो, पहुँचने वाला हन। ये दे हमर घर। फोटो नहीं मिल रहा है। खा देते हैं। ये दे संगवारी हो, हमन पहुँच गेन घर। करील नी मिलिस, ना फुटू नी मिलिस। दोनों में से कुछ नहीं मिला। हे, रामा पेड़ घल पूरा झुक गे। करील तो मिला घर डहा। एल, एल पकड़े रहा। वहाँ दे मन काल जगावत हे, मैं पैर धो लेथों ना। कीड़ा। चिखला हो हे संगवारी, धो लेथों।